ख्रीस्त में प्रिय भाइयों और बहनों, आज मेरे साथ में जसवंत तिर्की हमारे राउरकेला छेन कॉलोनी के निवासी हैं। वे शिक्षक थे और हमारे कैथोलिक कलीसिया में बहुत अगुवाई काम किए हैं। उनका अनुभव से हम आज कुंवारी मरियम के बारे में, उनका रोजरी माला के बारे में कुछ शिक्षा लेंगे। सबसे पहले मैं उनको पूछता हूँ, कलीसिया में कौन कौन महीना को मरियम के नाम में समर्पित किया गया है, उसके बारे में बताइए। हम लोग जानते हैं, सुने हैं, हम लोग जानते हैं साल में 12 महीना और 12 महीना में कलीसिया हर एक महीना के लिए कुछ कुछ नाम दिए लिए हैं, किसी को समर्पित किए हैं। तो उसमें से 2 महीना माँ मरियम के महीना में समर्पित की गई है। एक है मई महीना और दूसरा है अक्टूबर महीना। मई महीना में क्यों कलीसिया मरियम को समर्पित की है, उसके बारे में थोड़ा जानकारी देना चाहता हूँ। और उसके बाद ही रोज अक्टूबर महीना, जिसके बारे तो हम पीछे बात करेंगे। तो मई महीना में कलीसिया क्यों माँ मरियम को समर्पित की है, सबसे बड़ा बात है संत पापा पियूस नावा 1854 में मई महीना में माँ मरिया का निष्कलंक गर्भक माँ डोगमा को कलीसिया में घोषित किए और चालू किए। ये सबसे बड़ा बात है और वो है मई महीना का बात। दूसरा है मई महीना में हम देखेंगे तो बहुत सारे त्यौहार माँ मरियम का है। पहला त्यौहार हम देखेंगे मई महीना का 13 तारीख, फातिमा में सबसे पहला बार माँ ने 3 बालक को पहला बार मई 13 को दर्शन दिए। और एक है मई 24 तारीख, उस दिन मई महीना में का 24 तारीख दिन माँ मरिया ख्रिस्तियों की सहायिका, ये त्यौहार को संत पापा पियूस पांचवा ने वो शुरू किए और वो हमारे स्तुति विनती में उसको चालू किए। और एक है मई का आखिरी 31 तारीख, वो तारीख है जिस दिन माँ मरिया एलिजाबेथ से मुलाकात की। तो इस तरह से मई महीना का बहुत सारे त्यौहार जिसके लिए हम जानते हैं मई महीना को माँ के लिए समर्पित किया गया है और मई महीना को माँ मरिया का भक्ति महीना माना जाता है। उसमें रोजरी विनती, प्रोसेसन और रकम रकम के मई महीना का काम किया जाता है। कलीसिया साल भर में मरियम के अलग अलग परब मन मनाएला। कौन कौन विशेष परब दिन चाहे परब के हिसाब से हमरे मानेला, ओकर बारे में रौरे तनिक हमरे के बताओ। इस साल भीर भीतरे में मैं कैथोलिक पत्थर और लिटर्जिकल कैलेंडर जे फादर मन यूज करे ना, उकर से संग्रह के हूँ 22 ठो परब, 22 ठो परब मरिया के नाम में है। और उकर में सब के तो मैं नहीं कहूँ, बहुत ज़रूरी मान के बताता हूँ। जैसे जनवरी 1 तारीख माँ मरिया इस माता ईश्वर के आयो, ये सबसे पहला दिन के परब है। की बीच में अलग आयो मरिया के जन्मदिन सितंबर 8 तारीख। और एक बड़का परब अलग अगस्त 15 तारीख माँ मरिया के स्वर्ग आरोहण परब। तो ये मन सबसे बड़ बड़ परब है कि इकर साथ में भी हमरे जानीला लूर्द माता के, लूर्द में माँ मरिया जी 18 बार लूर्द बेरनादेत के दिला बतालें, उकर में फरवरी 11 तारीख पहला दिन रहे, वो गोटे माँ मरिया के त्यौहार दिन है कि। फिर भी वह लेकिन आहे फातिमा के जे 6 बेर माँ मरिया 3 बाला के दर्शन दिलें, वो 6 दिन में से पहला दिन मई 13 तारीख रहे, वो भी माँ मरिया के एक त्यौहार दिन है कि। और ये लेकिन हमरे मन और भी देखा दोसर दोसर परब मन स्थान के नाम में हमरे देखा फातिमा के माँ, भेलांकिनी के माँ, लूर्द की माँ, गोदालापे के माँ, ऐसे बहुत सारे माँ के परब दिन है। तो मैं इकार में और कुछ इम्पोर्टेंट मन के बताए खोजात हूँ। तो कुंवारी मैया के निष्कलंक परब, कुंवारी के निष्कलंक परब तो मैं बता दिलूँ। निष्कलंक हृदय के परब ई आवेला ख्रीस्त के पवित्र हृदय के परब के दूसरा दिन ये हल माँ मैया के निष्कलंक हृदय के परब मनाल जाएला। और एखन रिसेंटली 2018 में संत पापा फ्रांसिस एक नया परब माँ मरिया लगी ठहराले, वो है कि माँ मरिया मदर ऑफ the church, कलिसिया के माँ के नाम है। आगे से भी मनाल जाते हैं, मगर तो ऑफिशियली को डिक्लेयर नहीं हो रहे। पोप फ्रांसिस के मने कलिसिया में लागू कर लें और उकर कोई फिक्स्ड डेट न के, उकर डेट न के समय है। पेंतेकोस परब के ठीक दूसरा दिन माने सोमवार दिन ई परब के मनाल जाएला। तो लेकिन मैं समय तो नहीं, मैं इतना सबके 22 ठो के नहीं बतात हूँ, एक ठो जरूरी मन के रौरे मन के मैं सूचना देला। हमरे अक्टूबर महीना में भी आय मेरे हम के रोजरी के महीना कहिला। तो अक्टूबर 7 तारीख के कलिसिया में एक विशेष पर्व मनाल जाएला, माँ मरियम रोजरी माला के रानी ही कहें। तो इकर बारे में और हमार धर्म प्रदेश के रक्षिका संत ही कहें, इकर बारे में तनिक एक दो शब्द। अक्टूबर में है तो मैं और शुरू से कहलो अक्टूबर के महीना माँ मैया के महीना है के, तो हमरे पूरा इकर बारे चर्चा करब कही के रख रहा हूँ। तो चलो हमरे इकर बारे कुछ जाने कोशिश करब। यहाँ मई महीना ना लगे अक्टूबर महीना, अक्टूबर महीना के हमरे रोजरी माला के महीना हिसाब से जानिला। और रोजरी अक्टूबर महीना के 7 तारीख ये गोटे विशेष दिन है के, यह विशेष दिन के लेके विशेष घटना भी घटला। ये घटना के लेके संत पापा पियूस पाँचवा ई दिन के ई परब दिन नामे शुरुआत कर लें और हमरे ओके क्रमानुसार एक एक गाड़ी जानी कोशिश करेला। तो इकर घटना शुरू होला लेपंटो लड़ाई से। लेपंटो लड़ाई, तो लेपंटो लड़ाई का है कि हमरे मन जानिला हमार कलेसिया में बार बार सतावट आवेला, बार बार सतावट आया। नेरो सम्राट के समय में तो बहुत ज़्यादा रहे, वो गोटेक रहे। फिर भी और पछे मुसलमान मना लें, वो मुसलमान मन भी कलेसिया के ध्वंस करे के लिए नष्ट करे के लेकिन बहुत कोशिश कर रहे। तो ये गोहला 1550 के बाद के घटना मान के इस समय में मुसलमान मन विशेष करके इटली, फ्रांस, यूरोप ये देश ले बहुत भारी अत्याचार करे शुरू कर रहे हैं। और उमन के एक सोच रहे का लेकिन हम कलिसिया के क्रिश्चियन मन के संपूर्ण भाव से ध्वंस कर देव। तो से कर लगिन गोटे समस्या आ गया। तो इस समय में हमार संत पापा रहे हाँ संत पापा हाँ पीयूष, अच्छा कोई बात नहीं, हाँ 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 एक संत पापा रहे, हाँ मैं तो बोला हाँ तो एक संत पापा रहे। तो वो संत पापा कोशिश कर रहे हैं का लेकिन ई घटना के ई काम के हमरे मन सफलता पावब का लेकिन हमरे मन कलिसिया के बचाए के रखब। तब क्रिश्चियन आर्मी, क्रिश्चियन सिपाही मन और मुस्लिम सिपाही मन दुई दाल हुई रहे और वो लड़ाई रहे समुद्र में, समुद्रिक लड़ाई, नावल फ्लीट रहे, हाँ नावल फ्लीट रहे, समुद्र में लड़ाई रहे और जगह रहे लेपांटो, हाँ लेपांटो के ग्रीस के आसपास रहे लेपांटो में। तो हमार क्रिश्चियन मन के अगुवाई कराते रहे डॉन जुआन, वो ऑस्ट्रिया के रहे, ऑस्ट्रिया के जॉन डुआन रहे, वो अगुवाई कराते रहे। और मुसलमान मन के तो ऐसे अलग रहे, मन के संख्या बहुत रहे, माने हमारे साधारण भाषा में कहा कि मन हजार हजार संख्या में रहले, इमन बहुत थोड़ संख्या में रहे। फिर भी बड़े विश्वास रहे संत पापा के जे हमरे का करब ई काम के पीयूष पाँचवा है रहे, हमरे का करब ई कर में हमरे जरूर विजय करब। और 1559 में 1559 में शुभ मन के आसपास के भाई मन के क्रिश्चियन मन के अनुरोध कर लें जे हमरे का करब चलू शुभ मन रोजरी विनती कर माँ के शरण में आविला ताकि माँ मरी हमरे के का करवें सहायता करवें हमरे के रक्षा करवें। तो ये तो 59 के गोई ठीक है, वो होते हुए भी 1571 में लड़ाई छिड़ गया। आखिर में उमन लड़ाई शुरू कर दिले वही लेपांटो में। हमार क्रिश्चियन मन छोड़ डाल रहे उगर और मन को बता लो दोन जुआन रहे और मुस्लिम मन। तो ऐसे लड़ाई होला, लेकिन ईश्वर के दया और आयो मैया के सहायता हमरे कहा वो लड़ाई में उमन पूरा पूरी हार गए। ऐसे हार गए कि उमन और आगे काफ़ी आगे उठ के नहीं आए। तो ये सबसे बड़का विजय, कलिसिया के सबसे बड़का विजय होला। तो ये बड़का विजय के उस समय के सन पापा पियुस ये लेकिन नाव तो नहीं दिले, मगर गोटे दूसरा नाव दे रहे हैं, वो रहे विजय के परब, विजय के परब, victory of feast of the victory, ये परब रहे। तो इस 1571 के बात है कि तो ये लेकिन कुछ दिन चल, तब ऑफिशियली 1573 में शुरू होला, जखन सन पापा तो स्वर्गवास हो जाए रहे। दूसरा सन पापा आले ग्रेगोरी 13वां। ग्रेगोरी 13वां 1573 में ये परब के और चालू करे में ऑफिशियली लागू करे के कोशिश कर रहे, मगर 7 तारीख के छोड़ दे के उमन का कर लें, अक्टूबर पहला संडे के ई त्यौहार के मान लें, माने और नाम भी दे दिलें our lady of the माने रोजरी के रानी के नाम में वो पर्व के शुरू कर लें, मगर से एतवार दिन वो चलत रहे। तब से बहुत दिन के बादे के आले माने क्लेमेंट हैं, पोप क्लेमेंट, उके का कर लें यूनिवर्सल माने पूरा कलिसिया दुनिया के सब कलिसिया में ई पर्व के लागू कर दिले, मगर वही तारीख चलाते रहे, वो अक्टूबर पहला संडे। ओकर बाद आले पियूस 10वां आले, वो का कर लें 1676 में ई पर्व के गोटे डेट ठीक कर दिले, वो डेट होला 7 अक्टूबर, जे असल दिन घाट रहे। तो वह पर्व आज तक वो चालू आहे और चलाथे। तो ये लेकिन हमरे सन पापा मन के देखाती विभिन्न सन पापा मन पर्व के अलग अलग नाव देते देते जे पर्व के हमरे एखन मनाथी वो पर्व के नाव में आगे चलाथी। तो यहाँ राउरे मन के मैं और एक अच्छा बात के बताए खोजात हूँ, ये जे आयो मरिया रोजरी के माला रानी, रोजरी के रानी, ई के तो हुआ पर्व में शुरू होला, मगर आयो मरिया खुदे आपने के भी यह शब्द के प्रकट कर देने हमरे मन के। हमरे मन जानिल फातिमा में आखिरी दर्शन में, आखिरी दर्शन रहे 1917 के अक्टूबर 13 तारीख, 1917 अक्टूबर 13 तारीख दिन माँ मरिया फातिमा में, जहाँ तीनों बालक उकर परिवार और करीब करीब 70,000 आदमी मन दर्शक मन रहे, उमन के बीच में माँ मरिया अपने के कही दिले I am the lady of the rosary, मोह रोजरी के रानी है को। तो सन पापा मन ढेर आगे कही रहे वो काम को का होला वह बचन को पूरा होला, माँ मरिया खुदे इके का कर दिले अपने से घोषित कर दिले। तो लेकिन आज हमारे कलिसिया में ये गोटे बाढ़ पर्व मनैला और रोजरी के संपर्क में हमारे पीछे गोठिया। तो कैसे नहीं रोजरी द्वारा माँ मरिया हमारे मन की और कलिसिया की सहायता करते आवत हैं, व्यक्तिगत तौर से, पारिवारिक तौर से और कभी कभी हमारे कलिसिया के सामूहिक तौर से सहायता करते आवत हैं। हमार कैथोलिक कलिसिया में रोजरी माला हमरे करीला और हमार जीएल भाई मान की दूसरा मंडली के रूम नहीं कराए ना, कारण कि हमारा आयो मरियम को उतना भक्ति नहीं दिखाए ना पूजा लेल और ऐसन। तो हमार कैथोलिक कलिसिया में रोजरी माला साधारण आदमी मन हमरे करीला और ये बहुत पुराना प्रथा ही के। तो रोजरी माला के शुरुआत और इकर प्रभाव चाहे कर कैसे हमरे कलिसिया में कराथी ओकर आधार में रौरे के सोच विचार के रखू कि हमरे के सुन के भी प्रेरणा पाए पड़ब। हमरे जब आयो मरिया के बारे गुठेल तो रोजरी माला संगे आयो मरिया जोड़ल हैं। तो आयो मरिया कब और कैसे के रोजरी माला दिलें और कैसे रोजरी माला शुरू होला, इकर गोटे घटना है, ऐतिहासिक घटना है। बाइबल में तो खैरी सब लिखल ना कि धर्म की मन के पंडित मन ई मन के इके लिखें। तो ऐसे घटना घटलक 1208 के आसपास, 1208 के आसपास कलिसिया में एक धर्म विरोधी दल बाहर और ईमान हमरे कैथोलिक मन के बीच में एगो बाहर और उ दल के कहल गलक एल्बिजेंसियन ग्रुप हेरेसई, एल्बिजेंसियन हेरेसई माने धर्म विरोधी, धर्म के अपवाद करिया दल। वो दाल के मेन उद्देश्य एक रहे जे वो कहत रहे, वो दाल कहला जे दुई ठो महाशक्ति है, एक ईश्वर शक्ति, दूसरा है के शैतानी शक्ति। ईश्वर आत्मा के सृष्टि कर लें और बाकी जो दुनिया में सृष्टि होला, गाछ वृक्ष आदमी, ये सब के शैतानी शक्ति से सृष्टि होला। सेकर से विवाहिक संबंध मन ई ईश्वर शक्ति के, ईश्वर के आशीर्वाद में नहीं आवत है, वो शैतान के अधीन में आवत है। तो वही लेकिन मन ओके प्रचार करे लगले। ये गोटे कलिसिया के विश्वास पर महासंकट होला। सेखन उस समय के संत पापा बेनेडिक्ट, संत डोमिनिकी, जे बेनेडिक्ट डोमिनिकन धर्म समाज के स्थापक रहे, उके ही दायित्व दिलें। कहलें, फादर के सुपीरियर भी रहे, उके ही दायित्व दे के कहलें, इस समस्या के समाधान करूँ। तो वैसे होलक, वो अपन धर्म समाज के लेके एकर ऊपरे उपाय खोजलें, का करे चाहिए। तो उपाय सोचते सोचते वो मन आयो मेरे के शरण में गेलें और विनती करे शुरू कर लें। मगर सेखन रोजरी नहीं रहे, उस समय में रोजरी नहीं रहे, तो माँ मरिया तो मूर्ति मन रहे, वो मन विनती करत रहे। और संत डोमिनिक भी फ्रांस देश में मारिया के मूर्ति के नीचे बाहर सब दिन विनती करत रहे। ऐसे दिन अलग एक दिन रात के जब विनती करत रहे, आयो मारिया खुद अपने के देखाए होलें। मूर्ति के सामने माँ मरिया डोमिनिक के देखाए होलें और वो डोमिनिक के सामने जब आलें, उकर हाथ में एक सफ़ेद रोजरी रहे। आयो मरिया के एक सफ़ेद रोजरी रहे, कहे ना सोना के क्रूस रहे और सफ़ेद रोजरी रहे। तो उके देई के माँ मरिया डोमिनिक, संत डोमिनिक के कहलें, "This is the precious gift I give to you." मोह ई मूल्यवान तोहफा के तोके देई के जात हों, मोह ई मूल्यवान तोहफा के तोके देई के जात हों। ई रहे आयो मरिया के वचन के संत डोमिनिक के। और वह गो रहे रोजरी, और खाली उतने नहीं कर लें, रोजरी सिखा लें, रोजरी विनती करे भी सिखा लें। वो रोजरी ई लेखे नहीं रहे हैं, आई जे रोजरी हमें बहन है, वो लेखे नहीं रहे। तो वह रोजरी विनती द्वारा देखो, आखिर में ई फल होलक, अल्बिजेंसियन ग्रुप अपने आप दम बंद हो गलक और आगे नहीं बढ़लक। तो ई कलिसिया के सबसे बड़का विजय और के कहल जाए से करते हैं रोजरी महिला के पहला चमत्कार और कलिसिया के बड़का विजय। तो वही लेकिन रोजरी माला के शुरुआत होला। और मैं आगे जखन बताई दिलो जे लेपांटो लड़ाई, ये रहे आयो मरिया के दूसरा चमत, रोजरी माला के दूसरा चमत्कार। उकर आगे ऐसे आयो मरिया बाढ़ चमत्कार नहीं दिखाई रहे हैं। तो ये दो ठो चमत्कार, पहला आल्बिजेंसियन हेरेसाई के दमन कर लें, दूसरा मुस्लिमन के दमन कर लें। तो ये लेकिन एगो एखन दुनिया में चला थे। हाँ, हमरे के जसवंत सुंदर ढंग से रोजरी माला के इतिहास के भी बताला और आयो मरियम के जे, आयो मरियम के जरिए जे घटना मान हो कलिसिया के बहुत सुंदर से बताला। हमरे मई महीना और अक्टूबर महीना में विशेष करके रोजरी माला परिवार में चाहे कौन कौन समुदाय में करेला। ये सुंदर बात है कि ये आज के जे हमार बीच में हमरे गुज बात के माध्यम से जे शिक्षा के देवा थे, जरूर इके सुन के रौरीमन प्रभावित हुआ और आयो मरियम के आदर और भक्ति दुनिया में बढ़ते जाओ। रोजरी माला हमरे मन करते रहब। और साथ हमरे आखिरी में गोटे गीत गाय दब भले बेस रही, आयो मरियम के आदर और भक्ति में साधारण गीत के गोटे गाय दब, सलाम सलाम मरिया के। हाँ, कोई बात नहीं, तो गाय गए, हाँ, कोई दे। हाँ, तो आयो मरियम के आदर और भक्ति में हमरे मन छोट इसने आलोचना के माध्यम से शिक्षा पाली, तो गोटे छोट इसने गीत गावा थी और ये गीत के माध्यम से हमरे आयो मरियम के भक्ति में बढ़ते जाम। सलाम सलाम मारिया, माता मारिया, सलाम सलाम मारिया, माता मारिया। ये सुंदर गीत और इसमें ढेर गीत माना है जेके हमरे गाविला, जैसे सदरी में गोटे गाविला, आयो के कोरा कितना सुंदर कह के गीत मान गाविला। गीत के माध्यम से, विनती के माध्यम से, भक्ति के माध्यम से हमारे बीच में आयो मरियम के आदर और भक्ति बढ़ते जाओ और हमार ख्रिस्तिया जीवन में आयो मरियम के आशीर्वाद रहो, ये शुभकामना देते हुए ये।